राजनांदगांव जिला के बसंतपुर इलाका म लूट के आरोपी मन ला तत्काल करे गिस गिरफ्तार। पुलिस के तेज कार्रवाई के एसपी ह करत हवे भूरी भूरी प्रशंसा। राजनांदगांव जिला के बसंतपुर थाना क्षेत्र में लूट के घटना में शामिल तीन आरोपी मन ला पुलिस ह मुखबिर के सूचना के आधार पर गिरफ्तार कर ले हवय। ये संबंध में राजनांदगांव के पुलिस अधीक्षक मोहित गर्ग ह बताइन कि तीनों आरोपी मन अलग-अलग ढंग के वारदात में लोगन मन ल कोई भी तरीका से धोखा देके ओमन से पैसा वसूले के काम करत रहिन हे। फिर मुखबिर के सूचना के आधार पर एक आरोपी पकड़ में आइस, ओकर से पूछताछ करे के बाद बाकी दो आरोपी ला भी गिरफ्तार कर ले गे हे। 2 घंटे के भीतर ही एक बड़ी लूट की कार्रवाई को पकड़ा गया है। आज सुबह की ही घटना है। नंदई चौक के पास में तुलसी राम पिता राम किशुन निवासी बस्ती मोहरा, ये अपनी बाइक पे जा रहे थे। इनकी बाइक को वहाँ पे सुबह करीब 9:30 बजे के आसपास रोका गया दो लोगों के द्वारा और उनको शहर में घुमाया गया एक्सीडेंट के नाम पे कि तुमने एक्सीडेंट किया है, ये बोल के उनसे उनका लॉकेट और कैश लूट लिया गया। उसके बाद में जैसे ही पुलिस को खबर मिली, सीसीटीवी फुटेजेस निकाले गए और उनकी आइडेंटिफिकेशन की गई। उनमें से एक आरोपी बबलू को पकड़ लिया गया है और उसको विधिवत हिरासत में भेजा जा रहा है और दूसरा आरोपी भी जल्दी मिल जाएगा, उसको भी हिरासत में भेजा जाएगा। पुलिस अधीक्षक के कहना रहिसे कि पाछू दिन म लूट के घटना लगातार जिला के अलग-अलग इलाका में देखे बर मिले रहिसे। प्रार्थी मन के शिकायत के बाद पुलिस के टीम बना के अलग-अलग जगह एमन ला रवाना करे गिस और मुखबिर के सूचना के आधार पर आरोपी मन ला पकड़े गे हे। पकड़े गे आरोपी मन से पूछताछ करे जात हे, जेकर से लूट के पाछू दिन म होए घटना के जानकारी भी मिले के संभावना हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।